राम राम बेबे सारी बाहणां नै भाई, जो मेरी है चाची ताई जो भी बे वीडियो देखै है। आज बे वीडियो बनाण की लोकेशन बदल राखी है, बाहर बैठी हूँ, कपड़ा बेचण आला आ रहा है गाल में। बेबे नहा के आई हूँ, जमा गर्मी लागै थी। बैठी थी पहले, एक बेबे थी, उस धोरै बैठ गई थी। बेबे देखो, देखां है ना, सारी ये दुनिया संसार दुखी हो रहा है। बेरा नी बेबे, सुसरिया में, सासू में, किस में कमी हो रही है बे। देख, सासुआं की भी सुणनी पड़ै है, बहू की भी सुणनी पड़ै है। बेबे नाम लेकिन किसे का लेऊँ नहीं। तो बेबे एक बेबे थी, मान ले लाले नाम के लेवां बे, बैठे थे बतलावां थे। लाले के बताऊं बे, इतने दुखी राखे हैं। इब लाले बेबे हरी बीमारी भी हो ज्या। आ तो बे जिसका खसम मर ज्या उसके गैल भी नुए करे हैं, खसम जिंदे जी भी। ये सासू भी कोनी सोचदी, सासू भी जमा उदमाटी सी तारे हैं। अर सासुआं की सही को एक मैंने वीडियो बना रखी थी, उसका कमेंट आ रहा था, सासुआं ही रहम है पावै है, सासू सुसरिया ने सिखावै, फिर वो उदमाटी ठारे हैं, उनका तो चार पांख जाम जे हैं फिर। ये सुसरा का तो अधिकार ही नहीं होंदा। एक बात बताओ, चलो ठीक है भाई, बहू का हरी बीमारी हो रही है, फिर नू कह दें बहू काम कोनी करदी, काम करण जी कोनी करदा। भाई देखो, परिवार है एक में, सम दो सम राखी जाओ भाई, जिसा परिवार का बळेवा है। तो भाई, जब वो बहू नू कह दे ना, मन्नै या चीज की चाहना, चीज मांगे जब तो मैं नू कह दे, मैं म्हारे धोरै कोनी, जा अपने उड़ै बैठ जा, उड़ै अपनी न्यारी बैठ जा, जब किमे ल्याइए खाइए, म्हारे धोरै तो कुत्ते ढाल रोटी खाणी है तो खा ले। भाई, एक सुसरा कह दे है बहू नै, सासू धोरै बैठी बैठी नू कहवैगी, तू ना बोलै, रहण दे, ना कहवै। उनकी आपस की बतला, वा बतावै थी मन्नै। आ कुत्ते ढाल रोटी खा ले, मेरा सुसरा नू कहवै था, खा लेगी, खाणी होंगी तो आड़ै, नी अपणा चली जागी। दूध बांधणा है तो अपणा अलग बांध लेगी, म्हाम कोन देवां। तो के बहू का इतना अधिकार नहीं होंदा? वो अपनी इज्जत का खिलवाड़ करे, उसका माँ बाप उसने ब्याहवै है, हैं, उनका घरां वा बच्चे जामै है, पैदा करे, उनकी वंश बेल आगे चलावै है। के उसकी हरी बीमारी हो चाहे किसी चीज में उसका अधिकार नहीं होता के? सुसरे का तो मेन टॉपिक भी नहीं होता। सुसरे का तो यो अधिकार होवै है कहण का, बेटी खा अर कमा, ना सरै तो भैंस दूध आली ल्या के दे अर बांध, अपणा जिसा तेरै बणै तू खेत क्यार में तै ल्या अर कर, और तेरा काम हो कर, और हम करांगे तेरी मार में रही। सुसरे तो वह हुए हैं, आजकल हुए बे बड़े आदमी कोनी रह रहे। तो मन्नै बताण लागी, रोवै। मैं भाई रोए तो देखो के फायदा है, इब ले छोड़ के भी नहीं जाए जांदा, ना मेरे पै छोड़ के जाए जांदा, अक मैं छोड़ के चली जाऊं। मजबूरी में फंस जाए एक लुगाई। अर ये बहुत सी बाहणां गैल यो काम हो रहा है। अर सुसरियां का तो जमा, वो मैंने देखो थोड़ी थोड़ी मैंने सारी बात बता दी। अर सुसरियां का तो जमा बेरा नी, अर सुसरे का तो यो अधिकार ही नी होंदा जो ये बात कहवै है। सुसरे का तो अधिकार नी होंदा, सुसरा का अधिकार नी होंदा, बाळकां नै भी नू सिखावै। सुसरा का एक बात बताओ, सुसरा भी ब्याह राख्या होगा किते, सुसरा भी अपनी रिश्तेदारी की भी कहवै, अक बोल्या है ना, अपनी तो किमे कहवै कोनी, तेरी माँ नू, तेरा मामा नू, फलाण नू, मतलब, मामा की माँ और की बुराई करण तै मतलब, अक दादन, दादी नै, अक अपनी की तो वो बतावै कोनी, अपनी रिश्तेदारी की तो भाई वो दादा बतावै कोनी, अर माँ के परिवार की अर माँ के दादा बुराई करण पै लाग जावै। तो यो के मकसद हो है, इननै समझ क्यों नहीं आती? फिर क्यों ब्याह के ल्याओ हो? मामर भी बुरे लागै हैं, वा माँ भी बुरी लागै है, फिर वा खावै भी की पीवै भी की, घर में अधिकार भी होगा उसका? अरे इब और एक कर ल्यो, सुप्रीम कोर्ट ने, बताऊंगी भी मैं, दूसरी वीडियो में बताऊंगी इसकी, इसमें नहीं बताऊंगी। और फिर कह देंगे बहू का, और फिर एक मिनट में जाई दूसरे धोरै बैठ के नू कहेंगे, बहू काम कोनी करदी। हम तो दुखी हो रहे हाँ, छोरा मरे पाछे इतने दुख पाएगे। जिसके मतलब मंदिर, हृदय में शांति होगी ना, हृदय में शांति होगी, वो मंदिर है ना, घरां ही हो जाए है। भगवान का मंदिर में उड़ै जाण की जरूरत कोनी, वो मंदिर घरां ही बण जाया करै। जिस घर में मतलब एक घर की लक्ष्मी नै सुख शांति राखै। न बोली इतनी मतलब टॉर्चर राखै है कि के बताऊं, मन्नै मैं क्यूकर अपणा जाऊं, छोड़ के जाऊं ना जाऊं। मैं छोड़ के जाणे में फायदा कोनी होंदा। एक बात बताओ, जब सुसरा या बात कहवै, कुत्ते ढाळ रोटी खागी, के बेरा पाटै उस टाइम का तन्नै खाणी है कि इसनै खाणी है, हैं? उसके मतलब हृदय के विचार ही इसे हों हैं। तो बेबे, मेरा तो देख समझ में कोनी आ रही है। एक वीडियो और आपने देखी होगी, वा सासू बहू नै जला के मार दे है। उसतै सुसरा भी डरै, उसतै छोरा भी डरै, उनकी बस आवै कोनी। फेर तम थारे छोरयां नै क्यूँ ब्याह्या करो हो, जब थारी बस आंदी ए नी तो? अरे एक आधी जगह इसे कंचनी आदमी हो ज्यावैं, सुसरे भी हो ज्यावैं, कहेंगे गाळ देवै है, हैं? तमनै नू बेरा है थारे पै राखी नहीं जांदी, तो तम क्यूँ ब्याहो हो? वा तो सब क्यां में अधिकार करेगी। अपनी बेटी की ढाळ बना के रखनी चाहिए, ठीक है? तो बेबे, मन्नै नू बताइयो, इन्हीं बाहणां की खातर समाज में के हो, ये क्यूँ नहीं समझदे बूढ़े हैं? अर ये क्यूँ सासू नहीं समझदी भाई, थारे बेट्यां की बहू है, तम ब्याह के ल्याओ? पहले तो नू हाथ जोड़दे फिरेंगे, अर बिचौलिए भी इसे हो ज्या हैं, उन्हां नू बेरा होंदे होंदे भाई इसे इनका रिश्ता होण के लायक नहीं है, क्यूँ फंसाओ हो फांस्यां में, किसे की बेटी की जिंदगी खराब हो जाएगी। ये गूठियां चक्कर में आएगी कि रिश्वत का चक्कर में आएगी, बेरा पाटै नहीं, वा तले तले भेद खोला कोनी, भेद पापड़ पाटै पाछै, हैं? इसे काम करें हैं, इसे काम ना करो, किसे बेटी की जिंदगी खराब, नू बेरा इसा निकम्मा परिवार, इसा निकम्मा सासू। अर फिर के कहेंगे, बूढ़ा आदमी है, बूढ़ा आदमी चड़ैन बन जा है, दर्द होवै है इसके, ज्यां तै बंडै है, उसकी तो बंड दिख जाए, वा एक वा बेटी भी सुणदी होगी चुगरदै, उसका सारा दिन भीतर रोवै है। वो जब उसका दर्द कोनी होंदा के, उसकी जीभ का दर्द कोनी होंदा के, वा जब सारा दिन उसनै किमे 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 कही जागा, एक मतलब उस्से का बारे में, वा उसनै बहू ए टारगेट राखै है आगे सुसरा सारा दिन की, वो ए मतलब रह जाए जब उसका किमे भी कोन दुख है। वा भी किसे की बेटी होगी, तम थारी ए बेटी नै आगे टारगेट कर लिया करो। बेटी तो भगवान नै दे राखी होंगी थारै भी, तम अपनी बेटी नै कोसे जाया करो सारा दिन, वा भी किसे की बेटी है। और नू कहना यार लक्ष्मी की आत्मा, फिर नू कहेंगे, म्हारा तो नू है, म्हारा तो भगवान इसा गैल पड़ रहा है, इतना कमाया सारी उम्र। वो भगवान भी गैल जब पड़ै, किसे की बेटी की आत्मा दुखावै है। ठीक है, तो बेबे वीडियो किसी लागी कमेंट कर दियो। अर बे समझ जियो बे मेरी ताई, जो मेरे ताऊ जब वीडियो देख दियो तो ना करया करो बेटियां गेल्यां जुल्म। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो।